कालिया छाड़ी गले परदेशी बंधु मु नहेबी कहार कदली गछटा गोटे मूर्ख निर्बोध निर्मम फल फूल धरी हसु थाए मन खोला हस किंतु जानी न थे से मूर्ख कदली गछटा ता जीवन हेउची सेटा शेष फल राजा कपिलेन्द्र देव मोर सर्प छड़ाई तू बेनी हसुच बसी राज सिंहासने नाई मते सजाइला परी तांडव बेकारी मु तुम दुहिकर हस छड़ाई नहीं तुम दुहिक जीवन में खाली भरी देवी जंत्रणा आउ से जंत्रणाटा हेब तुम मानक जीवन शेष ठीक है मुकुंद तुम ठीक ओ जीवन जंत्रणा बढ़ाई देछथि राजा कपिलेन्द्र देव आउ से देवदासी तुलसी ठीक रानीमा एकदम सत कथा कहछ मु अछि मुकुंद अछि निश्चय तुमको करिब साहाय्य हां न ठीक कथा कहछ तमे हमको साहाय्य न कले आमे सबुदिन भाई भासी देबो नाई रानीमा नाई मु कथा देछि माने निश्चय तुमको करिबि साहाय्य तुम पुत्र निश्चय बसिब ए पुरी राज सिंहासने किंतु कोन मुकुंद आ किंतु कोन ओ तमे हमको साहाय्य करिबा जी धन रत्न चाहू ता नाई रानीमा नाई लोड़ा नहीं मोर पुरी अफड़ा पांपड़ लोड़ा नहीं मोर पुरी राज सिंहासन मोर केवल दरकार अरे माग आ ओटिले कोन भाई ओ डरुच की जम्मा डरना तमे हमको साहाय्य करिबा आमे कोन तुम किछि देबनो माग मुकुंद तुमे जहा चाहिबो निश्चय देबी मागिले सतरे दब तो कौन अविशेष होची के जानी बड़ बड़िया लोक मना करदेले मनटा आज नहीं तबे सेमिति के बाबू कहले थरे मागे की देखो माग मोर केवल दरकार तमे मोर भूल गला रानीमा मोर भूल गला रानीमा मोर भूल है कला रानी हेमान मने रख महारानी हेमान मो बिना साहाय्य तुमर लक्ष्यटा केबे नहीं बापूर तुम पुत्र बसी पारिबनी ए पुरी राज सिंहासन कथाटा मिछ नुह जे कथा सत मने रख कथाटा जेपरी मथा को नेब आसुसी नमस्कार कहीकि मो पार्टी शेष करदेली जानी कही न था जम्मा कहना कहवा कथा कह कि रागरे कौन कहीदे जे कौन मन खराब कल नाई जाना ना आम तल श्रेणी लोक आपर श्रेणी लोक खराब भाविले चलो तुम मन खराब कल मु कहवा कथा कह कि तुम आमको साहाय्य कर आम तुमको साहाय्य करूँ कहवा कथा कह कि तुम जो अधा बाटे छाड़ीदेव नाई मुकुंद देहरे से रक्त बिंदु प्रभावित होउथिबा चाहे मु एका तुमर अरे कहीं मुकुंद आज मु भी तुम्हारा
ଶଳା ବତକ ମୋ କାମଟା ଆଉ ଚାଖେଣ୍ଡେ ଥିଲା ସରି ଯାଇଥାନ୍ତା ଚଣ୍ଡାଳ ସବୁ ସାରିଦେଲୁ ରେ। ଆଜ୍ଞା ଇହି ତମର କି କାମ ଚାଲିଥିଲା ଆଉ ଚାଖେଣ୍ଡେ ବାକିଆ ଥିଲା? କି କାମ ଚାଲିଥିଲା ଚାଖେଣ୍ଡେ ବାକିଆ ଥିଲା? ତମେ କ'ଣ କାମ ଚାଲିଥିଲା କହୁ? ଦେଖିପାରୁନଥିଲୁ ମୁଁ କ'ଣ କରୁଥିଲି? କ'ଣ କରୁଥିଲ କହୁ? ମୁଁ କହିପାରିବିନି ଚଣ୍ଡା। କହିପାରିବନି? ଟମାଟୋକୁ ପାଣି ମଡ଼ଉଥିଲ? ଆଉ କାମ କ'ଣ ଆଣ୍ଠେଇକି ତାକୁ କୁଣ୍ଢେଇ କାଉ ଗୋଟେ ଧରିଥିଲ? କରର ହିସାବ ଦଉଥିଲି। କର ହିସାବ ଦଉଥିଲ? ହଁ କର ଆଦାୟ କରିକି ଆଣିଥିଲି ପ୍ରଜାମାନଙ୍କ ଠାରୁ ହିସାବ ଦଉଥିଲି ଆଉ। ଅଣ୍ଟାକୁ ଧରିକି? ଦେଖିଦେଇଛୁ ତୁ ନୁଙ୍ଗୁଡ଼ାଟା। ଚୁପ୍। ଆଚ୍ଛା ସେନାପତି ବାବୁ ତମେ କାହାକୁ ତ କିଛି ଆଉ ମାନୁନ। କ'ଣ ଭାଇ? ଯାହାକୁ ମନ ତାକୁ ଖାଲି ଚାଟୁଛ। ଚଣ୍ଡାଳ ଏଇଟା କିଏ? କିଏ? ଦେଖିଲେ ଜାଣିବୁ କିଏ? ମତେ କ'ଣ ପଚାରୁଛୁ? ଏ ସେନାପତି ବାବୁ ତମ ଗାଲରେ କ'ଣ ଫାଉଲଟେ ନାହିଁ? କ'ଣ ନାଲିଆ ନାଲିଆ ଦି ପଟେ ଦି ଟେଳା ଲାଗେ? ଏଇଟା କର ହିସାବ ଦେଲା ବେଳେ ଠୋପିଟା ଖସି ପଇଲା ସିଆଇଗୁରା ଗାଲରେ ଲାଗିଯାଇଛି ଆଉ କ'ଣ? ଏତେ ସିଆଇ ଥିଲା ଭିତରେ ଛାଟି ହେଇଗଲା? ଛାଟି ହେଇଗଲା। ଏହେ ଏଟା ତମ ସିଆଇ ନା ତା ସିଆଇ? ଭଲରେ କହୁଛି ପଳା ଏଠୁ। ପଳେଇବି? ଏଇଟା କିଏ ଆଗ କହ? କିଏ? ମୁଁ କହିପାରିବି ତୁ ନିଜେ ପଚାରେ। କେଠେ ନାଲିଆଟା ଦେଖାଯାଉଛି? ନାଲି ପଡ଼ିଛି। ମା ତମେ କିଏ ବହିନ୍ତି? ଓ ବୋହା ଏତେ ନାଲି ମୁଁ କେବେ ହେଲେ ଦେଖିନଥିଲି। ମା ତମେ କିଏ କହିଲ ନାଲି ପଡ଼ିଛି? ନାଲି ପଡ଼ିଛି ବୋବା କେତେ ନାଲି ଦେଖେଇଲ ମୁଁ ତମର ଦେଖିବି? ମୁହଁ ଦେଖିବି? ମୁହଁଟା ଦେଖିବିନି? କିଏ ବୋଲି ଦେଖେଇଲ? ମା ତମ ମୁହଁଟା ଟିକେ ଦେଖେଇଲ। ବୋବା କି ନାଲି। ମା ତମକୁ ନିଦ ହେଇଯାଉଛି ନା ମ୍ୟୁଜିକ୍ ବାଲାଙ୍କୁ ନିଦ ହେଇଯାଉଛି? ମା କ'ଣ ହେଲା? ତମେ ବୋଲି ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ମା। ମୁଁ କିଛି ଦେଖିନି କି ଜାଣିନି ମା। ଏ ବତକ ଯାହା ଦେଖିଛି ପାଟି ପଟେ ପଶିଯିବ ତଳ ବାଟେ ବାହାରି ପଡ଼ିବ। ହଁ ବତକ ଠିକ୍ କହିଛୁ ମହାରାଣୀ। ସେ ଯାଉଥିଲା ତୁଳସୀର ସନ୍ଧାନରେ ହଠାତ୍ ପହଞ୍ଚିଗଲା ଦେଖିଦେଇଛି ଛୋଟ ପିଲା କାହାକୁ କିଛି କହିବନି ଛୋଟ ପିଲା। ମା ମୁଁ ଛୋଟ ପିଲା? ଏ ସେନାପତିଆ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଛୋଟ ପିଲା। ତମର ଏତେ ଲମ୍ବା? ବୋପା ମାନିଲି। ମୋର କ'ଣ ଦେଖି ତମେ ଛୋଟ ପିଲା କହିଲ? ଦେଖିବି କ'ଣ ତୁ ତ ଛୋଟ ପିଲା ଭଳିଆ ଦେଖାଯାଉଛୁ। ସତେ? ବୋପା ତାହେଲେ ତମ ଲମ୍ବା ପ୍ରବଳ ଅଛି। ହେଇଟା ପାଇଁ କାହାକୁ ଛାଡ଼ୁନ? କହିଦେବି ଏମିତି ଧମକା ଧମକି କରିବ। କାହାକୁ କହିବୁ? ରାଜାଙ୍କୁ। ଶଳା ବାରିକ ପିଲା ଭଳିଆ ତଳ ପଟୁ ଚାଞ୍ଚି ଦେବି ରେ ବାପା। ତମର ଆଉ ଦାଢ଼ ଅଛି ଚାଞ୍ଚିବ? ଦାଢ଼ ନାହିଁ? ଏଇଟା ଅଣ୍ଥଳାଟେ ଧରିକି ଆଇଛ। ଏଇଟା କ'ଣ କରିବ ମୋର? ଦେଖିବୁ? ଦେଖିନି ମୁଁ ଆଉ ତମର। ଭାଇ କୁଆଡ଼େ ଆସିଥିଲୁ? ମା କୁଆଡ଼େ ଆସିଥିଲୁ ଭାଇ? ମୁଁ କୁଆଡ଼େ ଆସିଥିଲି ସେ ପଚାରୁଛନ୍ତି। ତମେ ତ କାହିଁ ପଚାରୁନ? ତୁ ଆସିଥିଲି? ବୋପା ତମର ଯେଉଁ ହସ ମଲ୍ଲି ଫୁଲିଆ ହସ। ଏଠି ମା ମୁଁ ତୁଳସୀକି ଖୋଜୁଥିଲି ତ। ଖୋଜି ଖୋଜି ହାଲିଆ ହେଇଗଲିଣି ମୁଁ ଆଉ ତାକୁ ପାଉନି। ଏ ରାଜ୍ୟରୁ ସେ ରାଜ୍ୟ ସେ ରାଜ୍ୟରୁ ଏ ରାଜ୍ୟ ଖାଲି ଖୋଜୁଛି। ମୁଁ ଭାବୁଛି ବୋଧେ ଏଇଟା ଶଳା କୋଉ ପୋଖରୀ ଭିତରେ ବୁଡ଼ିକି ମରିଗଲା। ଖୋଜ ନା ଆଉ ହବନି। ନେ କ'ଣ? ମୋ ସୁନା ଚେନ୍ଟା ନେଇଯା ଖୋଜିବୁ ତାକୁ ଆଉ ନେ। ଯା ଆର ଏଇଟା ସୁନା ହେଇକି ଆଉ ଅଛି? ଶଳା ଶୁଙ୍କି ଶୁଙ୍କି ଆର ଜଙ୍କ ଖାଇଗଲାଣି। ଅଧା ଛିଡ଼ିକି ଗରଗରିଆ ହେଇଗଲାଣି। ମୁଁ ତମ ସୁନା ନେବିନି। ହେଲା ମା ତମେ ଦେବ କି ସୁନା? ମା ରାଣୀ ସୁନା ଭଲ। ଏ ମା କ'ଣ ହେଲା? ଯେତେ କଥା ଯାହା ହେଉଛି ହଉ ସେନାପତି ହଉ ମା ରାଣୀ ସୁନା ଭଳିଆ କାହା ସୁନା? ମହାରାଣୀଙ୍କର ଚକମକିଆ ସୁନା ଲମ୍ବା ବି ଅଧିକା। ଦେଖି କାହିଁ ନା ତମ ସୁନା ମୋ ଦରକାର ମା। ଖୋଜ ନାଇଁ ଖୋଜିବ କାହିଁ ମାନେ ଖୋଜିପାରିବନି? କ'ଣ ସୁନା? ସୁନା ଆଉ ଫେରେଇବିନି। ମା ରାଣୀ ସୁନା ମୁଁ ଆଉ ଫେରେଇବି। ଆଉ ତାହେଲେ ଦିଏ ତମକୁ? ମତେ ଦେ। ଏଇଟା କ'ଣ ତମର କି? ଆଉ ଏଇଟା ମା ରାଣୀ ଦେଇଛନ୍ତି। ଏଠି ମା କ'ଣ ହେଲା? କାହିଁକି ଖୋଜିବିନି ସେଇଟା ମତେ ପଚାରୁନ? କାହିଁକି ଖୋଜିବନି? ମୋର ଆଉ ଉଠୁନି। କ'ଣ ଉଠୁନି? ଶଳାଟି ଭାଷା କ'ଣ ପ୍ରୟୋଗ କରୁଛୁ? କ'ଣ ଭାଷା? ମୋ କଥାଟା ଶୁଣିନ? ଭାଷା ଖୋଜି ଖୋଜି ହାଲିଆରେ ମୋ ଗୋଡ଼ ହାତ ଉଠୁନି ବୋଲି ମୁଁ କହୁଛି। ତମେ ଆଉ କ'ଣ ଭାବୁଥିବ? ନାଇଁ ଭେ ମୁଁ କାହିଁ ତମେ ଯଦି ଉଠୁନି ଆଙ୍କୁ ନେଇଯାଅ। ସେନାପତି
आर गले किसी काम करू कौन ना ये ये खोजिबे ये एडिटे धरिकी बुलुची ये खोजिले कौन खोजा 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 पदक खोज मोर प्रयोजन असुदी राजा कपिलेन्द्र देव ए ससुर मका कमा आउ से देवदासी तुलस ता पुत्र को जेउठी देखिबो सेइठे ही बध करिवो कोन नाही करो नहीं माँ सुन पिलाटा को जदि बद्ध करिवो से कांदियो ताको हिमिति मारियारी आ केमिति ससुर पुआ को गात खोली के जीवंता पोती दो सया करो बदक सया करो कारण सेई बंती रहिले मो पादर कंटा हई चिड़ा हेबो मो कहि जाउचे कौन माँ कहू मो आगो को कहि नहीं कि मो बच्चों को भी कहि ये मो पादर कंटा हई चिड़ा हेबो आनी देवी समान करस मोकर सुंदरी नुहे सही सुंदरी पाई बोली तो मोह हेउती रानी ए सिकंद महारानी हे मांगी महारानी हेमंत हमें राजा कपिलेन्द्र देव प्रथम शिकार हेला महारानी हेमांगी आउ द्वितीय हेब तो पुत्र कुमार स्वप्न आउ जी भी जीव मोरी रास्ता मो समस्त को खत्म करदेवी खत्म काहाकू खत्म करिबा मुकुंद मर्दरा माने हाँ मन पड़ा बंधु नवाब सुलेमान कौन भावी उत्कल नाहती वीर वीर शून्य अटे पूरी श्रीक्षेत्र माटीटा तुम ठीक कह मुकुंद कौन भावी से बंग नवाब महबल सुलेमान ए उत्कल राज्य कौन नाहती वीर वीर दुर्बल का पुरुष राजा कपिलेन्द्र देव हाँ हाँ तुम पिता गोटे वीर दुर्बल का पुरुष तुम गोटे वीर दुर्बल का पुरुष गोटे दासी प्रेम पड़ी रही चंपी जाई चंडी मंदिर झाऊ मन निकट मन रख कुमार स्वप्न मन रख तुलसी गर्भरू जन्म होइछि गोटाए पुत्र संतान से निश्चय नेब ए पुरी राज सिंहासन किंतु तमे नुह जे मुकुंद दासी पुत्र केबे हेले बसिबनी ए उत्कलर राज सिंहासन जदि बसिब मात्र ए कुमार स्वप्न मुकुंद से दासी पुत्र एबे केउठारे अछि करिबी आर नेता कुरे गुप्ते फटाइबी तार पुरे कुकुरा परिका आई थी राजा कुकुरा परिका आई थी राजा सिप्रे मारे से कुकुरे कुछ करी बियार तुसी भी कटक ओसी भी कटक तुसी भी कटक ओसी भी कटक लटळीबो आत्म कुकुरे कुछ करी बियार
साबास साबास कुमार सुब्रत साबास मुझे जानिली तमें हेउछ गोटे बापर पिला मन रख कुमार सुब्रत आउ जदि केबे प्रयोजन पड़े तुम पिता विरुद्धे उठी मम अस्त्र ताकू मत हत्या करबा पई मो केबे हेले पछ घुंचा देबी ना कारण मु हेबी राजा महाराजा राजा सुब्रत गजपति मानिले भगवान नमानिले मु सहिता राजा कपिलेन्द्र देव कौन भूल थिला मो दुई भाई से शंकुनी मामू परी रखे बंदी साले खाइबा को देइथिलु दिन को गोटाए पत्र रे गोटाए भात नाई पुणी मुकुंद खेल नुआ एक महाभारत सारथ पुत्र पिता मध्य खेल पोषा पाली खेल पोषा पाली प्रथम गोटी है महाराणी हेमांगी आउ द्वितीय गोटी चयन करी मु तो पुत्र कुमार सुब्रत पड़िब सानोटा मोर